रुपाबाई भगवान कीदो। हे घनश्याम। आज हमार मुंड्याली गायेर निमतेती। वा, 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 वा। दूरे दूरेती आये हमार कविजन। हा। अनिल महाराज। वा, वा। वसो उज्ज्वलाबाई। हा। जयसिंग महाराज। हा। सर गाठी भेटी वेगी। वेगी, वेगी। अन पाणीरो आज देखो दररोज पाणी आवच। हा। पण आज मस्त कणक वगाडीच। कणक वगाडी देत ना। हमार याडीर पुण्याई छ। हा। कारण आज भजेरो अन्नदान। वा, वा। आणि नामदान मिठोदा केरो, मिठोदा। ए हो। ए जागा मुझा भी गात। संत के, नको नको मना गुंतू माया जाळी। हा। काळ आला जवळी गरसावया। मोकळा आवाज करा, मोकळा। हा। काळाच्या ओढी पडेल वा जीवा। हॅलो। सोडीना तेव्हा माये बाप। वा, वा। सोडीना बंधू पाठाची बहीण। हा। सेजेची कामिना दूर राहे। वा, वा, वा। सोडीना राजा देशाचा चौधरी। आणि कसो रे भले भले। याडीन कोई कोनी छडाय रे। कोनी छडाय। कारण संत के। हा। काहीतरी जागो। जागो। अवगुणेती जागो। हा। भला वातेती जागो। वा, वा। कारण की आपले काळ छ। छ। मनक्यार एक एक सुवास पल घटिका भगवान। हा। रोजी तमार ग्रासरो छ। वा, वा। हनकाचा हानु एक मोठे एरेचा। हा, हा। पण तमार 100 वर्ष उमरे मारी एक एक, हा, क्षण, एक एक पल घटिका। हा। आई घटती जारीच, कारण संत के आपणेन। हा। जागा मुझा भी, काळ छ। हा। हाई रोजेर ग्रासरो छ। छ, छ। आणि एन जागे सारू। हा। एन सद्गुरु लागच। वा, वा। सद्गुरु बिना सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी। वा। कतराई आपणी कहाणी गाते जाया। हा। जीवनेर उधार वेनी। वेनी। कारण, हा, एन संत लागच। वा। संतरी जावा संगती। संतेरी जावच संगती रे सजन भिया। भाटारी घर मूर्ती। भाटा। हा। जंगलात राहत। हा। विदाऊट भाटा। वा। पण मूर्तिकार ओन घडांतारी आकारेम लावच। बरोबर आकारेम लावच। जतेर संते सवासेन जावानी। हा। संतेर छडीरो हातोडीरो मार खावानी। हा। वते लोक मूर्ती घडायनी, मूर्ती। घडायनी। गणपतीरो पिरियड। हा। तो एक मूर्तिकार तीन मूर्ती लाय। लाय, तीन मूर्ती लाय। हुबेहुब गणपती। हा। जना राजान वाटो। हा। आपणे राज दरबारे माई कलागो। मूर्ती। 16 मिनार गंज। हा। आप गणेश गणेश चतुर्थी। हा। एन आपण बसाडेर छ। वा रे। जना, हा, तीन मूर्ती लायो हो। वा, वा। जना तिन्ही सारखी दिसाय लागी। हा। प्रधानेन बलाय, प्रधान, हा, आपण मूर्ती लेस कलागो, मूर्ती माई काई फरक छ काई? हा। प्रधान केलागो, फरक छ राणी सरकार कलागो। फरक छ वा। मन तो सारखी नाके मुंडेम रंगे रूपेन तो सारखी दिसारी छ। कोनी, फरक छ। काई फरक छ कलागो? हा, हा। म फरक काढूचू कलागे नाही हो। हा। पचा? हा। तिन्ही मूर्ती हुबे काढ दिनो। हा। लिदो एक पेन मूर्ती वटा। लिदो। असो असो काकडा किदो। किदो काकडा। घालो काने माई। निकळी नाके माई। काने माई घालो जो कोनी ये काने माई पर निकळी। वा। येर किंदर कलागो ई मूर्ती। हा। दुसर मूर्ती वटायो। हा। ओर कानेम घालो। हा। निकळी नाकेर माई। वा, वा, वा। ई कलागो येर किंदर छ। हा। तिसर वटायो। हा, हा। घालो काने मा। हा। उतरी पेटे मा। वा, वा, वा। महाराज। हा। हाई मूर्ती लायकी छ कलागो बसारे। हा, दी कामी छेनी। भक्ति भक्ति क्या कहते यारो, भक्ति में तो धोखा है। हाँ। बिन आचरण की चरित्र गावे। वाह, वाह। वही घर खोखा है। हाँ। या कसा? हाँ। हमला हमला बात लेते या। वाह। स्वतः माईती जागता या। हाँ। तो जगाय काई हरकत छेनी। हाँ। ये तो महाराज मक्तेज वेगेच। मक्तेज वेगेच। तीळ संक्रांत केवळ मक्तेज वेगेच। हाँ। पण घरे घरे मा लढाई मिटरी कोनी मिटरी? आज कादेश्वर अनिल महाराज, हा, वसुधुलाताई, वा, ए समाजेर माई काहीतरी घडागे। ए, हा, घडागे। हा। खरं इथून किंमत मळी। वा, वा। 7-7 हजार रुपया। हा। 10-10 हजार रुपया। हाव नी। अजून तो किंमत छ। घडागे हो। खरी काय? हा। मूर्ती घडा। बोल, बोल। जतलगू भाटा वेतो। हा। वतलगू किंमत कोनी मळी। कोनी किंमत मळी। जना माटी आकारे मा आवगो। हा, हा। जना हातेर माई। हा। ओर किंमत बढगी। जना किंमत मळी हो ना। पण तू घडो घडाय मनक्या रच कसो। हा, हा। मूर्ती घडा की। अंतरी निर्मळ, अंतरी निर्मळ। प्रभू परतला के। वो मनक्यार मूर्ती। हा। मंदिरे पर छ। हवा। हमारी मूर्ती छ। हवा नी, छेनी मूर्ती आपली। आपली मूर्ती कुतरी कुतरा पूजा कर रहे हैं। हा। हालू नव। नव। खरं तारी साधू संतेर सवासेन जायसई। हा। आपणे जीवनेरो उद्धार होईल। मार्ग दावण्या गेले आधी दयानिधी संत ते, संत ते वाटेन जेत हो। हा। वो वाटेन जर जाया, हा, तो आपलो उद्धार ई। हवा। खरी काय? हा। संत के, नामच घेऊ, नामच देऊ. हा. नाम विठोबाला वाहू. वा, वा, वा. ऐसे स्थळ नाही कुठे, तुकोबाला विठ्ठल भेटे. विठ्ठल भेटे. कुणसे नामेती? कोणसो नाम छ? यदि कोई कोई संत महाराज बी कच. हा. राम नाम तो सब भले ठग ठाकुर रावण चोर. हा. जिस नाम से धुर प्रहलाद वो नाम कुछ और. वा, वा. वो नाम. शेर नाही, शाई नाही, अक्षर कोरे. हा. म्हणे रामदास स्वामी ओळख करून घ्या रे. वा, वा, वा. वो नामे शिवाय, हा, हा, जो गुरु बीज मंत्र दच, हा, ओरे शिवाय उदारे वाळो छेनी वाळो. मेरी महिमा तेन करत हो. गुरु बिना अनुभव कुण दच? महिमा. गुरु बिना अनुभव कुण दच? नामाची महिमा, हा, कोण करील सीमा? वा. पण सीम छेनी कथे. हा, हा. नामाची महिमा कोण करील सीमा? हा. जपावे श्रीरामा एक भावे. वा, वा. संत के, मन मुरा के मैदा करो, उसका निकालो तेल. वा, वा, वा. तीन बत्ती की चिराग लगाओ. हा. देखो गुरु घर का खेल. गुरु घर खेल. गुरु न जानिए, ज्ञान न पूछिए. हा, हा. गई सारी बात. वाह। निकला सूरज, चले गया, आई अंधेरी रात. वाह। रात का समय, मजल बड़ा दूर. हाँ। संगत करो संतन की तो तर जाओ भवपूर. वाह, वाह, वाह। संते शिवाय, हाँ, हाँ, आपणी भवसागर पार लंगेवा छेनी लंगेवा। ऐको भजन। हाँ। मेरी महिमा। साधु संत रही लगा है। हा। संत के है। हा। नऊ दरवाजे बंद करुनी, दसव्यावरती ध्यान धरुनी। वा, वा, वा। 11व्या घरचा खेळ, कैकाला लागेना मेळ। हा। न लगे करणे उस्फोट, न हलवावा होठ। हा। नाम अनुभवाचा घोट। वा, वा, वा। अवघा वायू एक मुष्टी न्यावे, दसवे द्वार वसती। हा। मनाला धरुनी ध्यानाला लावावे। वा रे। जो उन्मुनी ध्यान करता है, हा, उनको भगवान मिलता है। आपोआप मळच। चार वेद वाचावून, हा, पाचवा वेद लक्षावून, हा, हा, तर ती माऊली पाचव्या वेदाचा निरीक्षण करून देणारी असावी। हा, हा। पाणी पिना छान के, गुरु करना पछान के। कोनी काय? हवा। गुरु खूप देरे कान फुक्या। गुरु। कोनी काय? अरे गुरु। गडली बाजवा घरे देरे। हा, हा। लोभी गुरु लालची चेला, हा, दोनों नरक में ठेला। वा, वा। गडली बाजवा दिसारेच। हा। लोक खेतेर चले जावच मन क्या। हा। बाई पोरे जावच। हा। जाव जाव मिळतात। हा। भिडके। आम्हून कर दाई शेरी मापरच। हा। शेरेती भरच। हा। हे भरून द्या कच। भरण। भरण लेवाळ मन क्या। हा, हा। गळे सगळे। मेरी माय बाप। मन क्या पाई लोखंडे प्रमाण, लोखंडे प्रमाण। परिसेती लोखंडे राजा, ओ गुरु बिना। गुरुन पारिसेर उपमा देना के। लोखंडाचा विळा पारिसाशी झगडला, वा, वा। मागे नाही आला कदा काळी। हा। ओ जर सप्रस वेगो, हा। तो मनक्या बी सोनो बणच। वा, वा। हा। हा। परीस, हा, लोखंडेर फक्त सोनोच करच। वा। पण परीस वरो गुण लोखंडेन देई। हा। हा, ये भजन हमार हरिभक्त पारायण नथुराम महाराज यावळो जामरू तांडा, ये हमार गणेश आंटी हमार भजन 21 रुपया खर्च होतो। धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। कारण काई को भजन? हा। ना मेरी माय बाप। आतो अक्षर कोरो उतरी रे, कोरो उतरी। तो ना बेटी रे का दुधाचं, ओ गुरु बिना। ओन नाम छेनी। हा, हा। ओन रंग छेनी, रूप छेनी। हा। पछ हकारेर कुणसे नामेतीन, वा, रूप कुणसो केर छो। हा, हा। हाई हमेन कळरोच कोनी, कळरो? ओ। हा, हमार सुमनबाई धरमसिंग राठोड, रेवा हलेदरी तांडा, ये हमार ताई सामती हमार भजन मंडळीन 51 रुपया परचो होतो। धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। तर काई को भजन है? हा। वो दो नामेला। बोल भाई, बोल, बोल। सासरा जाणे बापेरी बळी रे, बापेरी बळी। ओ वलटे ना बेला कुण जपता ओ गुरु बेला। नाम जपली वाल्मिकी रे, त्याला फुटली दोन पाने. वा। कुसु नाम लिदो? हा। आता तो प्राण वृद्ध करावा, हा, उरा नाडीचा करावा, वा। हृदय बळे ओढावा, न्यावे दसे द्वारा. हा। मनाला धरुनी ध्यानाला लावावे. हा। जो ध्यान करता है उनको भगवान मिलता है। वा, वा। हमार ध्यान कतच? हा, कतच ध्यान। जसे जर बेस गे। हा। ओडी रोजडा खागे काई? हा। खेतेन डुकर भरागे काई? भरागे काई? भजन येत बोल रे चाले। हा। इटल भ्यार तो छेच नी। छेच नी, मला करायचं नाही। कोनी काई? हा। खरं? हा। आज याडीन दुःख छ। हा। आणि आज बेटी बारी। हा। हो याडी सारू। हा, हा। आज छातिया फाटच। वा, वा। खरं? हा। थोडसे टाइम समज महाराज, थांब जरा। हा। चोरी वाटत सासरेमा, ले जाओ हीरा मायरेमा। चोरी वाटत सासरेमा, ले जाओ हीरा मायरेमा। ए, वाटत सासरेमा, ले जाओ हीरा मायरेमा। देन वाटत सासरेमा, ले जाओ हीरा मायरेमा। याडी जर रेती, हा। बेट बेटा कन बलाती, हा बा। तिन्ही भेनेन लियाओ। हा, हा। सण तेवार आरोच। हा। पण आज याडीर माया छेनी, अरे। याडीरो नातो तुटगो। हा, हा। याडी बापेरो आधार तुटगो। शाबास। घर सारी सुनो लागे लागो, सुनो लागे। जना, हा। बेन कसे वीरा, हा। म वाट जोऊ छू। हा। मन मारे वीरा लेन कराय। वा, वा। खरी काई? हा। जो भेनेर लाड पुरातो हे, हा। जो भेनेर इच्छा पुरातो हे, हा। वो ले जातो हे, वा, वा। तो ते लोक भेनेर मन शांत वेनी, शांत। हा। सुख यावा ताम सुखी वेली तू। चकमक चकमक वाट देखरी तू। कोई आवरे लेना, ले जाओ रे आवारे। वा भाई वा वा। हीरा। हा। मन चांदी लागेनी। अरे। धन लागेनी तारो धर्मे लागेनी। याडी बाप पर हरदेमा, रे जाओ रे छोरी वाट जोव सासरेमा। रे जाओ रे। कोणती उजळो रंग तमारो, कमी पडत जाओ सूर्यारो। वा वा। कोई आओ रे जगायेना, रे राव रे राव। कोई आओ रे जगायेना, रे राव रे राव। जना हा भेन। हा। वीरार देशेन ध्यान करीच। वा वा। हमारी याडी काकी दादी गीत बोली। हा बोली। वीरेना सोरो पितळ तारो देस रे वीरेना। ए वीरेना सोरो पितळ तारो देस रे। टाइम वेगो छ। हा। टाइमेर बंधन छ। हा। सेवालाल महाराज की जय। नरसिंह भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। सब संतन की जय।